ई किताब डेविड एलन लिख लेबा। ए किताब में सिखावल गेल बा कि काम के बोझा किसे घटावल जाओ, दिमाग के हल्का किसे राखल जावा, हर काम समय पर पूरा कैसे कैल जाओ। डेविड के कहना बा कि अगर दिमाग खाली होए तो आ दैर पहले दी ती हमनी के सोच साफ हो या काम में मन लगाई। ऊ कहले बाड़े कि छोट छोट काम के लिस्ट बना ले के चाहिए, ओह लिस्ट के काम एक एक करके निपटावे के चाहिए। कहानी से सिखावल बात, एगो आदमी जवन काम के बोझा से परेशान रहल, ऊ डेविड के तरीका अपनवलस। ऊ अपना हर काम के लिस्ट बनवलस आ ओकरा हिसाब से हर दिन एक एक काम निपटावे लागल। धीरे धीरे ऊ आपन जिंदगी सही कर लेहलस। ई किताब बतावत बाकी जो काम फटाफट हो सके ओके तुरंत कर डाल। बड़ा काम के छोट छोट टुकड़ा में बांट के किसे पूरा कैल जाला। जवन काम ना जरूरी बा कय हई आदा सावा ओके टाल। काम पूरा करे के असली तरीका जानल चाहत बानी ती किताब ताओ जरूर पढ़। ऐसने सरल आ मजेदार किताब के संक्षेप में सुनल चाहत बानी तो हमार चैनल के सब्सक्राइब कर।